ला रे। मान मान भळा रे जीवाळे मा थोडा। ए केरो काई ले जाईस। ए मान मान भळा रे जीवाळे मा थोडा। ए मान मान भळा रे जीवाळे मा थोडा। मान मान भळा रे जीवाळे मा थोडा। ए तोन याडी मनाव, बाप मनाव, मनाव नगरीर लोक। मोज मजा खाणो पीणो, आगाऊ पाणारो शोक। एन लात मार भळा रे जीवाळे मा थोडा। मान मान भळा रे जीवाळे मा थोडा। हे तोन याडी मनाव, बाप मनाव, मनाव नगरीर लोक। मोज मजा खाणो पीणो, आगाऊ पाणारो शोक। एन लात मार भळा रे। मान मान भळा रे जीवाळे मा थोडा। हो, अब काई वेरोच, बुडे छोड रेच, मोट्यार ठपकार रेच। वाह। वलटो वेरोच वलटो। शाबास। बुडे बीमारी थाके छोड रेच। छोड। दी दन बचेरच करत ताणी। वाह। आणि मोट्यार ठपकार रेच। हमार आतेर छोरार बात कूचू तो। वाह। हमार आतेर छोरार बात कूचू नी। हकीकत घटना छ। वाह। परबाती 7 वाजताच पीन चलो आरो। वाह। कत? हा। आपणे घर। हा। बापूर दर्शन लेन कलागो। शाबास। परबाती चलो आरो पीन ताणी। वाह, वाह। बापू खुर्ची घालन बेटो हेरो। हा। ना आयो। हा। बापू कला तार पगो पडे। शाबास। ठपकार मला फुल हाकाल मेलो। वाह। सात-आठ गिलास खपका मेलो। हा। ओर पगे जागे ठेरी कोनी। वाह, वाह। बापून को, बेटा, हा। 7च वाजरेच कलागो, हा। ये टाइम पी मेलो छी। हा। कम पी नी, दंडुवे पी तरी, पण दंडुवे तरी पी। वाह, वाह। परबाती ठपकार मेलोच कलागो। हा। छोड दे नी दारू। हा। जणू काई को मालम छ काई? हा। बापू, हा। टांडरी छोड दी, पण दारू छोडू नी। शाबास। काई को? हा। काई को? हा। टांडरी छोड दी, पण दारू छोडू नी। शाबास। पण छ कदर? छेनी। कदरच काई आहे ना? छेनी। पण असे मनक्यान जास्त पुराणो कोनी काय पछ? हा बन। उ काय तीन गिलास पितो बी आहे। हा। पण चार गिलास लान परायरो। परायरो। शिल्लक परायरो। शिल्लक परायरो। येरवाळी निकळ बेटा। हा, पिसा कोण दो ना? आपणे कंतीच परायरो नी? अरे बाप रे, वा महाराज। कंती परायरो, न मानतो बी आहे, वो शिल्लक परायरो। वा। Fire, direct fire. Fire वे नी महाराज। काई? घायल बी वे नी हूँ। काई वजह? सुम पड जावच। आखी मिचन दुम वे जावच। रोज रोज पियेप कसे बचत रे हो? कसे बचत? करताणी मानी चाय। हा। जे मनक्या मान गे, हा। ओर लोक चार वाते, चार लोक वाते करस। वय वे जावच। हा। गोडा दुख, कड दुख, उठे जायनी, बेसे जायनी, रातभर नींद आयनी। दारू कसे सावच? हा। जे मनक्यान नींद आयनी। नींद आयनी। पण पिलेरो दी गिलास सन सो जावच। सन सो जावच। ओर सारू दारू छ। जत्ताणी दारू रोताणी बिचारो सोवच। हा। दारू उतर गयो, बडबडी।